अधिवेङ्कटशैलमुदारमतेर्जनताभिमतादिकदानरतात् परदेवतया गदितान् निगमै कमलादयितान्न परं कलये कलवेणुरवावशगोपवधूशतकोटिवृतात् स्मरकोटिसमात् प्रीतिपल्लविकाभिमतात् सुखदात् वसुदेवसुतान्न परं कलये अभिरामगुणाकरदाशरथे जगदेकधनुर्धर धीरमते रघुनायक राम रमेश विभो वरदो भवदेव दया जलदे अवनीतनया कमनीयकरं रजनीकरचारुमुखाम्बुरुहं रजनीचरराजतमो मिहिरं महनीयमहं रघुराममये सुमुखं सुहृदं सुलभं सुखदं स्वनुजं च सुखाय ममोघशरम् अपहाय रघुत्वहमन्यमहं न कथञ्चन जादु भजे विना वेङ्कटेशं ननाथो ननाथत् सदा वेङ्कटेशं स्मरामि हरे वेङ्कटेश प्रसीद प्रियं वेङ्कटेश प्रयच्छ अहं दूरदस्ते पदाम्बोजयुग्मं प्रणामे च यागच्छ सेवां करोमि सहृत्सेवया नित्यसेवां फलत्वं प्रयच्छ प्रभो वेङ्कटेश अज्ञानिनामया दोषान् अशेषान् वीतान् हरे क्षमस्वत्वं शेषशैलशिखामणे।